स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बानी तो रोज ऐसे खबर सबसे पहले देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। पहलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे की ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा निरहुआ द लीडर। आप सभी के बता दी कि ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर कुछ दिन पहले ही सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर दिहल गई रहा और ये फिल्म के जे भी भोजपुरिया दर्शक लोग इंतजार करत रहे हैं वो लोग ला बहुत बड़का खुशखबरी बा। आप सभी के बता दी कि ये फिल्म के एडिटिंग और डबिंग के काम कंप्लीट हो चुकल बा और ये फिल्म के ट्रेलर के आप सभी के बीच में जल्द ही रिलीज कर जाई। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता और बिंदकेला कल्लू के ओर से, जिनकर गाना संडे के शादी मंडे के विदाई फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 3 मिलियन यानी 30 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहे तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से, जिनकर गाना लहंगा ले आदा दर्जी आने से फुल वीडियो सॉन्ग रिद्धि म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहे तो जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर शानदार एक्शन से भरपूर फिल्म घातक के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के पोस्टर कैसन लागल। अगर आप लोग ये पोस्टर के डाउनलोड करे के चाहतनी तो हमनी के फेसबुक पेज भोजपुरी अपडेट से जाके डाउनलोड कर सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चुम्मा दे द सैनिटाइजर लगा के फुल वीडियो सॉन्ग वे म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 10 लाख यानी 1 मिलियन से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना टिकटॉक डिलीट करो फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना की अब तक 10 लाख यानी 1 मिलियन से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव और रानी चटर्जी के ओर से, जिनकर फिल्म पांचाली के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। आप सभी के बता दी कि ये फिल्म के ट्रेलर के 10 जून के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना कि आप लोग जाके देख सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल। आठवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चिलम से धुआं निकल रहा है फुल वीडियो सॉन्ग वे म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 2 मिलियन यानी 20 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आइल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर ली।